मोर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल कका ला प्रकाश छत्तीसगढ़िया किसान पुत्र के सादर प्रणाम हे। जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय किसान। तो कका, मैं हा आप मन से निवेदन करत हवा हाथ जोड़ के, ये जो दारू बिक्री होत रहिस हवय छत्तीसगढ़ म, ओला पूरा आप मन बंद करवा देवा कका। अभी बढ़िया लॉकडाउन के नाम से पूरा बंद हे, हमर पूरा भारत ह बंद हे कोरोना वायरस के नाम से। तो हमन ला अच्छा एक समय मिले हे, जो दारू अभी बंद हे, तो ओला पूरा बंद करवा के। तो कका, आप मन से एक निवेदन हे, दारू ला, एला पूरा छत्तीसगढ़ म अभी बंद होसने सदा दिन के लिए बंद करवा दे कका। काबर हमर छत्तीसगढ़ के विकास के लिए, हमर छत्तीसगढ़ के जनता के हित के लिए और हमर छत्तीसगढ़ राज्य के आम जनता के खुशी के लिए। तो आप मन से मोर सादर प्रणाम हे कका। अभी बढ़िया लूटपाट, चोरी चमारी, बीमार, लड़ाई झगड़ा, हर चीज अब बढ़िया एकदम सुख शांति से हे। अपन अपन घर में ओसने बढ़िया से जीवन यापन बढ़िया कमात खात रहे, हर कोई के घर द्वार ह बढ़िया लेंटर के रहे और बढ़िया जीवन यापन अपन पति पत्नी के साथ बढ़िया से जीवन यापन व्यतीत करे, काबर बढ़िया बिताए। दारू नहीं बिकही त का हे, आदमी मन के पैसा सबसे ज्यादा बर्बादी में होथे। कहिथे सरकार ला दारू में ज्यादा फायदा हे, तो जो चीज में अगर सरकार ला फायदा हे तो चीज में नुकसान भी होथे। कोई भी चीज अगर अधिक आय होथे तो ओमा व्यय के कहीं ना कहीं जरूर मार्ग रहिथे। तो मैं कका एक ठा आप मन से निवेदन करत हूँ, अगर किसान के तबीयत खराब होथे तो वो फंड ह पैसा आप मन के जाथे, तो न तबीयत खराब होय किसान मन के, न आप मन के पैसा फालतू इन्वेस्टेड होय। तो कका, हमर छत्तीसगढ़ के राज्य विकास के लिए जो हमर इति तति फालतू पैसा ल फिजूल का खर्चा होथे, वो ना होके हमर छत्तीसगढ़ के जनता, जितना किसान मन के हित के लिए अउ जितना दुखिया परिवार के लिए, सब देह के लिए काम आही कका। तो नशा से बचेगा, जीवन भर खुशहाल रहेगा, एक छोटे से संदेश। तो मोर एक ठा सादर विनती हे, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि हमर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल ह कका ह दारू ला पूरा छत्तीसगढ़ राज्य म बंद कर देवय अउ छत्तीसगढ़ के जितना जनता हे सब बढ़िया खुशहाल जीवन व्यतीत करे संगवारी हो। तो ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि हमर छत्तीसगढ़ के मुखिया करा वीडियो ह जाए और वो जल्दी से कोशिश करे कि अभी बढ़िया लॉकडाउन म दारू कम से कम अब ऐसे तैसे करके 20 दिन, 21, 41 दिन ले बंद हो गए। तो ओसने सदा दिन के लिए हमेशा 41 का हमर पूरा, जब तक छत्तीसगढ़ राज्य म जीवन ह बढ़िया व्यतीत होय और बढ़िया छत्तीसगढ़ राज्य म दारू बिकबे मत करे, बढ़िया से जीवन यापन करे, तो एला पूरा जिंदगी भर के लिए बंद करवा दे कका। मोर एक ठन मांग हे आप मन से, विनती हे, निवेदन हे मोर। अब मैं नहीं बोलत हूँ, मोर छत्तीसगढ़ के हर जनता बोलत हे आज कहिथे जो दारू पीने वाला मन, ये दारू ला बंद करवा देतिस त बढ़िया रहितिस, हमन के पैसा जेब म बचे रहितिस, बढ़िया खुश हे। संगवारी मन कहत रहिस हे कि एला बंद करवा देतिस, तो ओके नाव से आज मैं वीडियो ला बनाए हूँ कका। मोर से कोई गलती होही त क्षमा करहा, मैं क्षमा प्रार्थी हूँ। और मैं हा हमेशा हित के लिए काम करता हूँ, काबर मैं खुद नशा मुक्त हूँ, मोर कोई नशा, शौक सुपारी, कोई चीज नशा नहीं है, एकर नाम से मैं बोलत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय भूपेश बघेल कका। आप मन से मोर निवेदन है, आप मन हमर छत्तीसगढ़ के अन्नदाता हो, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय जोहार, जय किसान। अधिक से अधिक ये वीडियो शेयर करहा संगवारी हो, ताकि कि हमर छत्तीसगढ़ के मुखिया हा हमर बात ला सुन सके अउ सुन के ये दारू ला बंद करवा देवय। संगवारी हो, आप मन से यही निवेदन है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।